Malkhung paimani salthamni yagulo malkhungo hor basamani koktwma. Abono twiwi malkhungni showroom o thangwi insurance ni rangno twiwi ayang uyang khlaijagwi tongmani kok silsamung kasui phaikha patimung Santir Bazar Tata Motor showroom ni koktwma. Patimungno twi koktwmani bisingtwi sawi mankha, laithangni kisasuk sal swkango Santir Bazar Tata Motor Progressive ni 8,75,191 rang mari rwi Tata Punch malkhung paiwi twlangmani hinwi. Phiyaba malkhung paimani salthamni yagulono malkhungo hor basawi malkhung khamwi thangmani koktwma. Aboni yagulo patimung thaio fire service ni adongrok thangwi hor bwtharmani bai yapho phaikha hor chwlai. Phiyaba malkhung hor nangmani bai belai kheno deramungo klainani nangkha nokphang. Aboni yagulo malkhungni showroom o thangwi malkhungni nokphang laithangni talsa romwi malkhungni insurance no twiwi laisumani koktwma. Phiyaba malkhung company ni bwkhaktwi tabuk phano insurance rwjakya hwnwi kok silsamung kasui phaikha. Abono twino asolo malkhungni nokphang Pojon Limbu koktwmani bisingtwi sawi khna rwkha. Abo hai kheno aroni khoroksa salesman bo sakha document rok joma rwjak phano samungo kisa lewi tongkha hwnwi. मेरा नाम भोजन लिम्बू है। मैंने गाड़ी लिया था 20 जनवरी को लिया और गाड़ी जल गया 25 जनवरी को, ठीक है ना। इसके बाद मैंने जो जो डॉक्यूमेंट रिक्वायरमेंट मांगा, मैंने पूरा दे दिया डॉक्यूमेंट ना। अभी इंश्योरेंस की तरफ से पैसा मेरे को मिलने वाला था, लेकिन ये लोग ने क्या किया, ये लोग अपना अकाउंट नंबर दे दिया, हाँ, उसका अकाउंट में मेरा पैसा घुस गया 60,000, ठीक है ना। अभी वो 60,000 मेरे को दे रहा नहीं ये लोग, बोलते ये डॉक्यूमेंट चाहिए, वो डॉक्यूमेंट घुमा रहा है मेरे पैसा को। मैंने कहाँ जहाँ बोला वहाँ बात किया, सब कुछ किया, जो करना सब किया, जहाँ बात करना दिल है वहाँ मेरे को बात किया। अभी मेरे ये 70,000 भी उन लोग ने मेरा खा लिया। मेरा जो रजिस्ट्रेशन का पैसा है, जो 70,000 उन लोग ने मेरे से पैसा लिया था, वो 70,000 भी उन लोग ने, मैडम ने बोला कि वो डीटीओ ऑफिस में दे दिया। मैं डीटीओ ऑफिस में जाकर इंक्वायरी किया तो वो लोग ने बोला ऐसा पैसा कोई घुसा नहीं 70,000, ठीक है ना। 70,000 कोई पैसा नहीं घुसा। तो मैंने मैडम को बोला, आपने झूठ किस लिए बोला मेरे को? 70,000 आपने मेरे से लिया है, तो आपने झूठ किस लिए बोला कि वहाँ पैसा दिया? अभी वो लोग बोला है कि सर, आप तो गाड़ी लेने वाला नया पंच, ठीक है ना, टाटा पंच प्लस ले रहा है, तो ऐसा करता हूँ, वो उसमें से रजिस्ट्रेशन का पैसा देना जरूरी नहीं है, आपने सिर्फ गाड़ी का पैसा देना। तो मैंने मैडम को बोला, ठीक है, गाड़ी का पैसा मैं दे दूँगा, हाँ, रजिस्ट्रेशन का पैसा, लेकिन मेरा पैसा तो दो, जो 60,000 जो फंसा है आप लोग का अकाउंट में, वो पैसा के लिए मुझे इतना घुमा रहा है। बोलो, मैं क्या करूँ सर, बोलो। मैं जब जो बोला, जो डॉक्यूमेंट मांग रहा है, अभी सागर सर से पूछो, ये भी कल बात किया, ठीक है ना, वो मैडम से भी बात किया, मैडम ने बोला उसका सर से क्या, जीएम सर है ना, वो जीएम सर से भी बात किया, जीएम सर ने जो जो डॉक्यूमेंट मांग रहा है वो सब दे रहा है। बोला ये चीज़ ईमेल करो, ईमेल भी किया मैडम ने। फिर बोला कि आपका क्या बोलता है, क्या बैंक का डिटेल भेजो, वो भी भेजा मैडम ने। अभी ये लोग क्या है, ये लोग का जो सीनियर से भी बात किया, ये लोग पता है अभी क्या कर रहा है, ये लोग का देने का दिल नहीं है, मेरे को घुमा रहा है मेरा पैसा 60,000। इंश्योरेंस कंपनी जो पैसा देना है वो पैसा दे रहा है मेरे को, लेकिन वो पैसा ये लोग का क्या है, टाटा मोटर प्रोग्रेसिव में अटक गया पैसा। अभी उसको मेरे को पैसा, मेरा पैसा मांग रहा है, वो मेरे को घुमा रहा है, घुमा रहा है। बोलो मैं क्या करूँ सर? कौन से शोरूम से गाड़ी मिला? ये शोरूम का नाम क्या? Progressive Automobile PV Limited. Progressive automobile PV limited. PV limited. उस अकाउंट में मेरा पैसा फंसा है 60,000। इंश्योरेंस कंपनी ने 60,000 मुझे डाल दिया, लेकिन वहाँ मेरा पैसा फंस गया, ये लोग मेरा पैसा रिफंड नहीं कर रहे हैं। আপনার নামটা? আমার নাম সাগর মজুমদার। আচ্ছা, এই কোন জায়গাতে আছেন আপনি? কি পোস্টে আছেন? শান্তিবাজার। কি পোস্টে আছেন? CA, customer adviser. কোন শোরুমের আন্ডারে? হ্যাঁ? কোন শোরুমে আছেন? শান্তিবাজার শোরুম। শোরুমটা কোন কোম্পানির? এটা progressive automobile limited. আচ্ছা, তাইনে যে অভিযোগটা আনছে, এর ব্যাপারে কি বলবেন? স্যার, এখন আমি তো সব কইয়া দিছি সিনিয়ররে, তো তারা একটু টাইম লাগাইতেছে। এখন টাইমটা ওই প্রসেসিং, এটা আমি এখন কইতে পারতেছি না। না, তাইনার ইন্স্যুরেন্সের টাকা আপনার কোম্পানির অ্যাকাউন্টে? তাইনার ইন্স্যুরেন্সের টাকা 6,60,000 টাকা ঢুকবো হয়েছে তাইনের অ্যাকাউন্টে। তো তাইনের যে পুরান গাড়িটা আমরা সেল করছি, ওই টাকাটা ইন্স্যুরেন্সে ভুল করে আমরা প্রোগ্রেসিভে ঢুকিয়ে দিছি। তো এই টাকাটা এখন আবার ব্যাক করতে একটু টাইম লাগতেছে। কাস্টমার তো হয়রানি হইতেছে নাকি? হ্যাঁ। ये बता दो, কি বলবেন এটা? बता दो कि आप लोगों ने झूठ किस लिए बोला? Abo hai patimungno twi malkhungni nokphang a salo a showroom ni samung chaya hinwi kok silsamung rwikha khamjakmani kok saka. Santir Bazarni simi Bikramni kokthum, Chini Khorang.